Award goes to album Baramasi, director Himanshu Yadav. Himanshu जी के लिए एक बार जोरदार तालियां। बेस्ट डायरेक्टर का अवार्ड हिमांशु जी के लिए। बहुत बहुत बधाई हिमांशु जी, आपको ये बारामासी सॉन्ग, बारामासी सॉन्ग ल गाए हे छत्तीसगढ़ प्रसिद्ध सिंगर सुनील सोनी, जेमा आप मन ला लीड रोल म दिखिस होही हिमांशु यादव। रितिका यादव अउ हिमांशु यादव के जोड़ी सुपर हिट दिलाइस अउ 2022 म, 2022 के बेस्ट सॉन्ग बारामासी, जेमा हिमांशु यादव बेस्ट एक्टर के अवार्ड पाए हे। हिमांशु यादव जो 2022 म बहुत से एल्बम म काम कर चुके हवय, जैसे कि हवय चंदा चकोरी, बर्बाद अउ बारामासी, जेला बारामासी म बेस्ट एक्टर अवार्ड के रूप से सम्मानित किए गए हे हिमांशु यादव। हिमांशु यादव अउ सुनील सोनी के बेस्ट सॉन्ग बारामासी सॉन्ग ला 2022 म दो बेस्ट सॉन्ग के अवार्ड रूप दे गए। बारामासी सॉन्ग जे 2022 के बेस्ट सॉन्ग के अवार्ड रूप दे गए। ये सॉन्ग ला सुनील सोनी भैया स्टेज में ही गाए हे, त चला सुनथन ओकर गाना ला। त संगवारी, उम्मीद करथन ये वीडियो आप मन ला अच्छा ही लागिस होही। त ऐसे ही नया नया इन्फॉर्मेशन देखे मोर चैनल ला सब्सक्राइब करा, ताकि मैं आप मन बर नया नया इन्फॉर्मेशन वीडियो लाते रहूं, जे सब ले पहली आप ला। त जावा मोर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करा।